मुसलमान वाला थे ये पंडित ओडिया पंडित के संसार में हिंदी में कहि पाना कहिस खाइस सही समय पचारी ले क्या आपको बरे खा कले महोदय क्या करा वहां तो संसार में भगवान किए आओ भगवान कर कार्य कौन द्वितीय प्रश्न भगवान कर कार्य कौन आ भगवान कहले पाइबो केमिति मणिमा हां तो बड़ रुद्र कथा जति कले धीरो बरो कहू तू की केरी चिंतन राइजरे भासी जाउछन वो पचारले बापा बापा मो राज दरबार को जाइथिल आज कोन भल जानिछ बापा का मुंह सुटे जाइछ बापा तो जाइछ राज दरबार खाई पी सोइबो बापा बापा से डाकन बापा हां ना तमरा कोन होई जाई किछि तो जाइछ राज दरबार जाइछल सभा आइतबा भलरे भोजी भात खाइ जाइछ हां हां मु देखाय हांडी भलिया करछु करछ ए धका राजा अनेक कथा कहि से कथा गुडा को चिंतन करूछि वर्तमान तुमे जाओ खाई पी के सोइबो काय बापा तमे न खोले मु छाड़ीबिनी ई बापा तमे कोन काई मन दुख करि भला तमे हसिना काई सुना भले कहछि घर गुडा तमे न खोले मु छाड़ीबिनी सोइबो जाओ राती अनेक हेला काई कि मन दुख करछ बापा घरे जर्जर हेला किया पंडित बापा बापा डाकुछि आज्ञा पुओ राजा को कथा ऊपर चिंता अन्य मनस्क होई आगे पंडित जकी ताको पुओ को देला गोटा चापू बापा तुम्हारा सब मरिबो श्री मारू अरे मो श्री बतम बहु दादा दादा कितने काई की तो बहु सारा कितने पश्चाताप को लगिया पंडित महोदय कहले से हम राजा को चिंता करथिले मो पुओ कोन भूल रहे कथा श्रद्धा बापा बापा बोले डाकी के मनी करू आसु ना भूल हे गला सुना नियमनस्क थिले बारे दिया कोन बापा ने बारे दिया आगो बापा बारे तू बापा को आगो बापा ने किने थरो अरे मु तम बापा बापा को क्या नाई राजा मते प्रश्न पचारि छथि से कथा ऊपर मु चिंता करथिली सती बेले तो बापा बापा डाकी और नियमनस्क अवसद बारे नै छी बापा यही कथा हां दुईशा संबंध को बापा से प्रश्न उत्तर मुड़ी दे तमे छोटिया बालक मु जोठे प्रश्न उत्तर खोजोची तमे नै दबो अच्छा बापा हां कुमार संभवन काव्य की रचना करथले कालिदास रघुवंश कालिदास मेघदूत कालिदास अच्छा ताको बापा काई रचना कले सही में कथा कहू तो प्रश्न उत्तर मु न दे पाइबी तुमे छोटिया बालक मो पुओ हे दे दबो मैं कथि पारी मते काखे दि धरो मुंडे की धरिबी मते काखे अरे एते बड़ प्रश्न उत्तर तुमे उत्तर दवा पाई साहस रखिछ हां कम कथा हां चलो साइकिल बाहर कर बापा साइकिल में दिबा आगे बसी भी गोल नंबर की हां आसा बापा हां डाक्टर आइसक्रीम दो बा ठंडा दो सब सब ले हां गुंडा बिस्कुट दो गडे गुंडा बिस्कुट तो वो खाइयो गुंडा बिस्कुट तापर सुन बात दो बात मु प्रश्न उत्तर करी तमठु मुंड हल्का करी जो मन को करछ तो सब दिया जे रे मु कहि दिया बापा हां एतर तो हसिला मत जो गाड़ी जो मुंड मुंडरे गाड़ी दी
ତମକୁ ବାଡେଇ ଦିଟା ସେଇ କଥା ମନେ ଅଛି ବାଡେଇ ଆରେ ଗୋଟେ ବାଡେଇ ଦେଲି ଅନ୍ୟ ମନସ୍କ କାହିଁକି ହଁ କହିକି ତମେ ବାଡେଇ ଏତେ କଥା କହିବା ପରେ ବିସ୍କୁଟ ଦେବି ସେନୁ ପାମ୍ପୁଡି ଦେବି ତା ବାଦ ତମେ କହୁଛ ପ୍ରତିଶୋଧ ନେବା ପାଇଁ ମନେ ପଡିଗଲା ମୁଁ ବାଡେଇବି ବାପା ତୁ ଯୋଡାଇ ବାଡେଇ ତୋତେ ଟିକେ କାମୁଡି ଦେବି ବାପା କିଏ କାମୁଡେ ବାପା କିଏ ବାଡେ ଆଉ ମୁଁ କିଏ ବାଡେଇ ପୁଅ ତୁ ଏତେ ଅଧତ ମୁଁ କିଏ ବାଡେଇ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର କବାଡି ଚାଲ ତତେ କହିଲି ସେ ରାଜାଙ୍କୁ କହିଲି ହଁ ଠିକ ଅଛି ରାଜା ଦରବାରରେ ଯାଇକି ଆଜ୍ଞା ପହଞ୍ଚିଲେ ଆଖବର ଠା ପଚାରିଲେ ଓ ମହାଶୟ କଣ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ସମୟ ନେଇକି ଯାଇଥିଲ କଣ ଶୀଘ୍ର ପଳେଇ ଆସିଲ ମୋ ବାପା କହିପାରିବନି ମୁଁ ତା ପୁଅ ଆଇକି କହିଲି ତମ ବାପା କହିପାରିଲେନି ତମେ କହିବ ସେ ବୁଢା ହେଇଗଲାଣି ମୁଁ କହିଲି। ବୁଦ୍ଧି ଟିକେ କାମ କରୁନି ତମେ ଭଲ ବୁଦ୍ଧି ତମର କହିଲ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଭଗବାନ କିଏ ତମେ କାହାକୁ ଭଗବାନ ବୋଲି ମାନିଛ ମଣିମା ଆରେ ଜଗତବାସୀ କୃଷ୍ଣକୁ ଭଗବାନ ବୋଲି କହୁଛନ୍ତି କୃଷ୍ଣ କଣ ଭଗବାନ ତମେ ମାନୁଛ କୃଷ୍ଣକୁ ନାଇଁ ତଥାପି ମୋର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି କୃଷ୍ଣ କଣ ଭଗବାନ ମୋର ଟିକେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଅଛି ସଂଶୟ ଅଛି ସେଇଥିପାଇଁ ସଠିକ ଭାବରେ କିଏ ଭଗବାନ ବୋଲି ଜାଣିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ତମ ବାପାଙ୍କୁ ପଚାରିଥିଲି କୃଷ୍ଣ ହଉଛି ଭଗବାନ ମୁଁ ମାନୁଛି ହେ ପୁଅ ଛୋଟ ପୁଅଟା ତୁ ରୋଲ ଚେଞ୍ଜ କରିଦେବା ତମ ଛୋଟ ପୁଅ ରାଜା କୃଷ୍ଣକୁ ଭଗବାନ ବୋଲି ସଂସାର ମାନୁଛନ୍ତି ମୁଁ ମାନୁଛି ଆରେ ତମ ମନରେ ସଂଶୟ ଅଛି ମୋ ମନରେ ଗୋଟେ ସଂଶ୍ରୟ ଅଛି ସଂଶୟ ନୁହଁ ସଂଶୟ ଅବିଶ୍ୱାସ କିଛି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଯେ କୃଷ୍ଣ ବାସ୍ତବରେ ଭଗବାନ ନା ନାହିଁ ତେଣୁ ସେଇଠି ଆଜ୍ଞା ସଂଶୟ ଦୂର କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଛୋଟିଆ ବାଳକ କହିଲା ମହାରାଜ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ କୃଷ୍ଣ ଯଦି ଭଗବାନ ହୋଇଥାନ୍ତି ଯାହା ଆପଣଙ୍କର ସଂଶୟ ଅଛି ଟିକେ ଗୋଟିଏ ପଦ କଥା ମୁଁ ଦୂର କରୁଛି କୃଷ୍ଣ ବାପା ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ମାମୁ ଆଗେ କଂସ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେଇଥିଲା ଧନୁଯାତ୍ରା ଦେଖେଇବା ପାଇଁ କଣ୍ଠ